तारे भैया कतनो कर बाबा को करियाई तो के काहे को बियाह हो गेल बा बियाह भइला के बाद एगो करे एगो लइका हो गेल बा कर बस को रहबे ना कर को लइका करा दो कोई तो बियाह कइलस बियाह कइला के बाद में ओकर लइका हो गई अब तो का भुला गई आगे आगे कुछ कहो भैया तो बात सुने का टाइम रेडी बनी। नमस्कार प्रणाम त का हाल बा भाई लोग हम उम्मीद करते हैं कि आप सब ठीक हो जा और ठीक ना हो जा तो वीडियो देखला के बाद आपका मिजाज फ्रेश हो जाए दिमाग फ्रेश हो जाए एकदम मन टनटना जाए एकदम रुआ गनगना जाए तो बिना मकसूदी के सीधा मुद्दा पर चलत बानी। चलो भाई देखो अब मैं क्या कर नीलकमल जो भैया बानम अब चोरी चुप जाता रात का अपन माल से मिले गर्लफ्रेंड से लागत है कि उनको गर्लफ्रेंड धोखा का दे दे लड़का उनका गर्लफ्रेंड का भइल बा उ लड़का खेलावत है उनका देखने के जात लड़का का कुछ कहियन हमके उनका बात सुनना जरूरी बा ऐसे कि हमरे माल बिया हमरे माल का लड़का हो गेल बा सुन लो का बात हम मुझे का माल से हुए सेम टू सेम जाके कह दे कैसे ऐसे ये कर दे ससुर में आके बात बोलेगा ना जाए लागत है कि भैया चोल चुप के ससुरा में पहुंच गए बान और कुछ कंप्रोमाइज करवाल चाहता ना कि हमरो का प्यार मोहब्बत सिखावा अगर प्राण के बाजी हाथ लगा के बनी कि हम प्राण जा भी सकता प्राण हमारा आ भी सकता है कि जाओ मां कसम कुल्ही भूले अब गरियावा तारे सरियावा तारे हे भैया बे लड़की पे भरोसा ना कर जरा एकदम लड़की हम ठोकाबाज बोलिसन देखी सामने तो धोखा दे दे रुपया ससुरा में अगर कोई करे कंप्रोमाइज अरे भैया गरम बारन कि उनका पैसा बैंक का पैसा पूरा खाली करवा देले बिया होई प्यार ना दोबारा क्यों गरम है भाई हमारे माल बिया को गर्लफ्रेंड खाओ मां कसम एगो ना 3-4 गो बाली सर बाकी अरे का करी सरियावा तारे सरियावा तारे भैया कतनो कर बाबा को करियाई तो के काहे को बियाह हो गेल बा बियाह भइला के बाद एगो करे एगो लइका हो गेल बा कर बस को रहबे ना कर को लइका करा दो कोई तो बियाह कइलस बियाह कइला के बाद में ओकर लइका हो गई अब तो का भुला गई आगे आगे कुछ कहो भैया तो बात सुने का टाइम रेडी बनी। हमरे देन हॉकी लइका खेलावा तारे मतलब कि भैया तोहार लइका है ना हमके गलते कंफ्यूज में रहने की तो लेके जानता ना हो औड़े हो तुम वो भी टेढ़े वाले ताकि तोहार लइका बाटे लगा तो सोया का बस का कुछ ना रहो से तू का लइका करैले वाला हो खैले वाला ते कुछ भी करैले वाला अच्छा लागल सुन के बाद तू ये कुल काम करा तला दूसरा का लइका खुआओ तला दूसरा का लइका करवाओ तला ठीक काम करे बोलो भैया अच्छा बात बा खूब लइका खुआओ। कैसा लगा मेरा मजाक भाई लोग वीडियो कैसा लागल गाना कैसा लागल अच्छा लागल तो लाइक करी सब्सक्राइब कर कमेंट करी अच्छा ना लागल तो लाइक करो सब्सक्राइब करो कमेंट करो।